बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। का हो संगी आ जाओ थवा चार सोमवार बीत गए। का करी ऑनलाइन में रहना कुछ साला में ठेलत लेके जाता फिर पीछे कर देता ना कुछ, फिर ठेलत लेके जाता ना कुछ, फिर पीछे कर देता ना कुछ। और जैसे चढ़ानी वही बस कि वही बिलुक में गनी की जल डाल फिर देखे ढकेल के फिर पीछे कर देना कुछ। 4 सोमवार पीछे ही रह गई। क्या कर पा ठीक हवा ना संगी। अब का कहीं लड़का पुरानी खाती नहीं है दर्शन के बहुत जाना रही है कुल लड़का। नहीं ठीक है। क्या ठीक रही ना। हाँ हम प्रसाद भेजवा दे करे। अच्छा भैया बोल बम बोल बम बोल बम। ए मुस्कान हाँ बहुत जड़ुया लगल रानी का भगवान हमारे नौनद बनाई तो लगाओ थे झाड़ू तो के रानियों नहीं मत कल करे भौजी हमरे बहुत तेज चिड़ बरेल तोरे पे यही से पूरा खेत खने के रहे तो पूरा खेत हम खन गलनी पूरा घर का तनी काम रहला कुल बड़ा नियर खड़े नहीं आए तनी खेत खनले नहीं तनी हमार दे दुखा तनी दुखा इना के लोग बचे जाता नहीं तोर कपड़ा पे तेल रख दे जाते तो के दवाई ले ले को बार सोचलू दर्द का दवाई ना देनी हो रनिया जान से बस मतलब रखे अरे माई बस बैठा लेता है तो पैसा का पानी ना दे सकत हो दी तनी गल लटिया खेला तो वहां कौन चीज है हमार काम करत बा नहीं तू भौजी हमर से काम ना काम कर दे तू तो बैठा ले सुन रही है से तो का करी हमार नौनद तनी लायक का कुल धंधा का गलत है बेचारी का हमारे कोख से जन्म ले लो ये तो कुल करेला हम का करे नहीं काम काम कर तनी हमसे बतावा तू तो आपके कितनी आराम कर पते ना का है रिया तार बाबूजी है ना कि ना बाबू जी का टेंशन दिमाग में चला था पता ना कहिया ये पहले से मार के गई ना गाँव में सबसे पहले ही गई हाँ हम सबसे पहले जब भीड़ ना रही जल ढार के चलिए अरे तो 4 सोमवार तो होगा 4 सोमवार हो गए बहुत ये तो हमके टेंशन लगल बतावा कहला कि जाई गंगा जी में 5 डुबुकिया लगाई बा तोर तोरी खातिर के मन्नत मांग ली लगा तब 5 डुबुकिया लगाना बस गंगा माई उनके गोद ले लेनी अपनी। अरे गंगा माई गोद ना लेनी तू ना जानत हो कोने चास गल में बोलबम हम बताती कोने जो में जान तू बजी में मारे बुढ़िया सुड़िया तो आवे नहीं तो बोलबा कोने को पटा उटा के बियाह शादी का कोरा फेरा ले थई ऐसा नहीं लगते आचार को समार बीत गल कहाँ हो भाई अच्छा ये डाउट वाली बात क्या हो कि मतलब 4 सोमवार बीत गल के तनी आदमी गई ना यही ना बाकी बूढ़ो को पता ना लगल हो गंगा माई में बहुत के माई लगा तो दूसरे गाँव ना चल गई ना गईना तो कहना कि पूरा आने नियर जाई बा तूफान नियर जल ढार के देखिए कैसे सबसे पहले ही आई पूरा गांव वाला चले जाकर रो पजा के लिए पूरा रोड एकदम अरे अरे उनकर दूसर तूफान हो रहा है ई बाबा नाम है तूफान ना कहते कि हमके तो लगा था कि ऐसे कीड़ा मत ना रेंगत जात होगा ना पहुंच पाऊना भाई तो के हंसी सुजत हंसत हो तोरी पर पड़ी ना दिया जिगना हेराई त ये तो के समझ में आई ओ हमार लइका ऐसा काम ना करे वैसे बिना तो मनौती कइले ना के हमार भैंसवा पाड़ा हो जाई आ कोनो पाड़ी खोज के लिए के हाथ पियर कले में बाकी उ त ना भयल बाकी ना पाड़ा पाड़ी खोजे गल रे तो मजाक करत रहो कोनो जन बैठौला के नाम के बहुत डर लगत कोनो ओई में खांच ओचना न देलन तो ओई में इतना भीड़ होला बाप रे बाप अरे ऐसे मत कितना लाइन लगेला कितना बढ़िया रहे चाबी चुपा रहा चपा गल वही में जय ऐसा ना कल जला आ जाएंगे तो अगर रात कहियो कि रात कुछ रात आ जाएंगे जी वो फेंकले देखिया जाई तनी गांव में पूछिन जे लास्ट में न तो तनी बाबूजी के कहीं देखले हो तो बताइए सो कि हां बेटा चाइना बेटा वैसे तो हमके डाउट लगा सब सही है तो बात सही है मुस्कान के कहीं बुढ़िया सुड़िया देख के बुढ़वा एकदम अपना ना हो गई ना फला चला घर में आता वो बुढ़वा का मन का 5 बजे आओ सही सवेरे सवेरे के तो लगा था ना माई तू अनियर रह जाए बुढ़वा ना पहे रागी ना बोल बम जोर लगा के हैया बोल बम जोर लगा के हैया बोल बम बोल बम बोल बम का हो बाबा बोल बम ए बाबा अरे धनिया कहाँ रहला 4 सोमवार बीत गल आज ये लौकत हवा ए तना भीड़ रहल लाइनिया में रहनी कुल ढले धकेला तना आगे जाता नहीं फिर पीछे आता नहीं फिर आगे जाता नहीं फिर पीछे जाता नहीं फिर आगे जाता नहीं फिर पीछे जाता नहीं अच्छा ठीक है आगे पीछे ढकेला तरना सो गर्दी रहली है आ तोरी गइले से पता है पूरा गांव में शोर हो गला कि गंगा जी में 5 रुपये डुबुकिया मारला छठवा में बह गिला
और इस औरत बा की कौन बूढ़ी के लेके भाग गिला पूरा गांव में फैल गल बा बतावा। अरे माई कुल गाँव में कह देना कुल औरी का ना जी देखो कहता नो बढ़िया से पूजा पाठ करा कुल हेंग बर्बाद कर दिया कुल जौना के दिल में गंदगी रही हुआ गंदगी सोचबे करिए कुल हम बतावा तू मन से भक्ति करेगा लवा जल ढारे या गांव में तोड़ गईले से खुआ होगल कि 4 सप्ताह बीत गयल अब उनका पता ना चलता बगी न कि केहू के लेके भागी न बूढ़ी के कि इजा कुल खुआ फैलत बगा में आरन बेजान था खूब रोवत था सबसे पूछा था अरे मैया आ जा था बाबा घरवा तो मेरे प्रसाद दे दिया दे से गोड़ और धोवा लिया ठीक है जा, साला कहीं के इतनी बेकार हो गाँव वाला की समझिए में ना होता प्रसादवा दे दिया 2.5 किलो का बम फेंक दे बस सब गाँव में स्विच हो जाए केतनी गिल तो अरियो में पड़ गई न सो एकरे हमरे से तो नहीं ये ढकेल लेती बारे चली का काहे ना जन बोले तो फेंक देई तो के ना फेंकनी तेन के फेंक देई फेंक देई तो करिया में कुल ढीला पड़ल रे माई करिया में पड़ल में 10 दिन पे नहा एक दिन फुहरो दिन भर घूमे के रहला बन तन्नी सुनी कोनो बात हो जाए चले तो हम लोग अपने में बाजे लगबा ना ए भौजी कैसे हो हमार बाबूजी आ गेले घरे कुल कहत चाहत रह रास्ता में जाती घरे आई हो माई के तनी खुश हो गई ना अपने बाबूजी का सुन के ना नारन के तनी उदास दुआ ना आगे रत के तनी की खुशी होती देखत बजी ना हां मनो चल जाइयो देखो कि कैसे चलो बजी हम चली जा देख के आई जा माई बाबू घरे ना रहे तो घरवा पूरा सुनसान लगेला रे माई माई बाप के रहले से बहुत अंतर होला घर में ना रहले से अंतर चल भाई, चल, चल, चल खुश हो गई ना देख के चल बोल बा ए आर्यन आर्यन अहिने मैया आ गई जय हो बाबा धाम जय हो शंकर पारे लगा देला आके घरे भैया बाबूजी तू कहा चला कि मर गई इतना दिल लगा दिला बाबूजी गाँव में कुल कहत हो सकी मर गेला कनो कहते कि तोर बाबूजी दूसर बियाह कल न खूब उल्टा सीधा बोलत रहो सुके सब पूछत रहिए बाबूजी ना रो जला मरो थोड़ा तोरा ना खातिर निकल नहीं हम दर्शन करे ना रो जला बाबूजी ना रो जला कहते मर जाए थोड़ा मर गए ऊपर वाला हुआ ना हम तो कहीं के हमारे आगे पीछे केहू ना हो थोड़ा जल्दी मर्जी भगवान हो खातिर तक गल नहीं बाबा हम चल के देखता गोड़ में पूरा खोखचा उखच गला हमारा रोवत हुआ कहीं से पानी रख के जोहत रहनी कि आई बा आज डहरिया पर जाके देखा नहीं तो पूरा केहू ना लौकत रहता और हम डरा गए बाबूजी देखा कैसे कैसे नहीं सब ऊपर वाला का मेहरबानी है तो इतना दिन कैसे लग गया बाबूजी लेनिया में जाता नहीं कुछ ढकेल देता ना फिर पीछे चले आता नहीं फिर ढकेल देता ना फिर चले आता नहीं फिर ढकेलता कौन सारा वही में कह ये बम वैसे पूरा लेनिया भाग गया ना कुल ओई में चपैला ना बाबूजी गाँव ना लगल कहीं चढ़ के मुड़िया पर से चढ़ गया असर ना भला चला बाबूजी आ गिला कम से कम हम भगवान से रोज मनाते रहिए कि हम बाबूजी के जल्दी भेज दा कोनो कहत हो सकी तोर बाबूजी गंगा जी में नहात रहना न 5 डुबुकिया 6 डुबुकिया में लगा था कि गंगा माई तेरे बाबूजी के गोद ले लेनी है कि बह के चल के ना नहीं हो जाता गाँव पूरा उल्टा सीधा कहला कुल के हुए दुनिया में सही बतावेला अपने आप के जे जगह लल सबके घर हम जाके जो है बाबूजी एकदम सब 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 मजाक करत हम रहल जानती हो ना तू हमारे खातिर ना रह पैदा का हो बाबा ये देख ला बाबूजी हम बाबूजी आगे ना उल्टा सीधा बोलत रहलो ना देख ला यार में हटा हम धो हीरो नहीं आ रहा है बाबूजी ना दिल ले यार में रहे ना जरूरत ना हटाओ आयो बाबा आ गइला बड़ा पुण्य अरे हो उसका और गइला में हमान तो कालिया बाबा खत्म हो गइला हम तो कोई ना माई कोई में बह के गंगा माई में चल गई ना के हो देखला हमार लड़का के घर घर रोवे लगल हां ओ बाबा तो खनी जा हां आखिर में हमार लड़का दाओ अब से दाओ बाबा जा दिन तू ना रहा ना तो दिन हम गांव में सुन लगत रहा तो को ना निकलत रोज कुकुर रोत रहा ना तोरे खातिर बाबा क्या बोले ली हो तू काय कैसे कथु दाओ बाबा लेकिन माई दाओ बाबा, पंचर आवाज को मगल मत बना दा मैं सोची
मारे ना भीड़ लगल हल ना हो आयो बाबा तोरे गोड़वा में तो फूका पड़ गलो आयो छाला बाबा पर गल हां ऐसे कलाई से ऊपर आंदला दूर लगत क्या कहत रानी के मऊ के ले ले चला जहाँ डाउन होकबा ता उठा के लेके चलब तो तू सुनबे ना कैला दावर हम तो सोचत रहनी है ना बाबा का कहीं कब तो खून खा जे बचाता ना खो नहीं हो का हम ते जान आवाज ना गोसी है ना बम में हमारे माई ना बोलियो भाई सुना हो मुस्कान हम जाइन ना बाबा कोनो बुढ़िया सुड़िया देख के फेरा लगाई के गायब हो गइला के तो आई कौन कहता अच्छा नहीं ये रे? बाबा ही ये पता कहत रानी एक तोर सोचत बाबूजी बियाह रहनी कर जैसे लेले से हो बाबा है कुछ छिड़क दें तोरे दुआर में घर में नहीं रहता बुढ़ाऊ बाबा तो सूख के सुखंडी हो गए लमा तो 4 हफ्ता मतलब 1 महीना होला 1 महीना बिना खैले पियले बाबूजी कुछ खैला कि ना डरिया में के तू 4 हफ्ता से ना खैलिया आई वैसे ही चलत रहला ना यही से ऐसी टीरी हो गइला हो बाबा ये तो जानते कि पावर को हो गइला औरी बहुत माई मेहनत कैले हम बाबा तोके का पता कहते बाबा कि मत हवा ले पैदल चल के गइला बदल ये ऐसा ना 4 हफ्ता लग गल बाबा सब कोई पैदल लगल ना ना हो बुढ़ाऊ को बाबा तो कैसे चला तला कि कीड़ा मत रेंगत रहला आयो मैं दूर हो बाबा सिंदूर लेके गइला हो बाबा अरे बाप रे बाप गोर पल्ले से बात किया हो बाबा मन्नत में कि तोर सुहाग बढ़िया से रहे भले दुश्मन तो उसे का मतलब ला अरे बाबा तू अमान खातिर गलला बाबा दाम हम जनता रहनी जो शंकर जी महाराज बाबूजी हमर के पूरा गांव खातिर पूरा देश खातिर के करेला अपने खातिर मुड़िए में नाटा था हैं? अरे बाबा मान गई अरे बाबा दादा मुस्काना के मुंह के ताकत है बाबूजी करी खातिर ना कुछ लेके ला माई माई दुश्मनी में ना देखल जाला बोल बम में वैसे ना बाबा मान गई नहीं जा तो के ना मुस्कान बहुत नहीं खा आई देख ले रो आई हमारी खातिर बीवी लेके आई ना देख लेके और हमारी खातिर तो माला लेके आल में कहत रे अच्छा आज मैं मेरे बैठल ना बना था हम खड़ा हो गए बहुत माला लिया लो बाबा बहुत सस्ता मिला तो लगा हो बाबा नहीं हो मतलब गांव भर के प्रसाद लेके अइला ना बाबा कुछ ना कुछ अरे माई हो पूरा गांव खातिर हम तो जाइन ना बाबा के बहुत बेकार वाले लेकिन ना बाबा बहुत नीक हवा अरे बाबा एकरा जुड़ुक्का पर ले यही पर टंग जात ऊपर है पढ़ा लिखा गर्मिया के वजह से ना तो पढ़े लिखे खातिर मंगला बाबूजी शंकर भगवान से कैसा रोवा तो ना पता कैसा रोती रे मोह लग गेल बाबूजी बोलला मन के ना क्या रोती रे बाबा जब से पहिरला तुम्हारे माई के याद आ गया बाबा ये जन्म में तुम्हारे माई बाप बन के होता ना तुअर के तनी हम सेवा केलो तो हम ना जानते नहीं बाबा तुमरे खातिर इतना खुश हो जबा वैसा हूं कर सकत रे मुस्कान रोज आया के साजी ना सुबह रोल जला हो रोज साज सुबह आके हाथ गोड़ में सब करिए वैसा हूं आके हाथ गोड़ मिसबी तो केहू ना तो के कुछ बोली रोवत काहे चुप रहो आई आई आज जुड़ा गल है को दे दिया ना मुझको रोज बाबा कैसा रोवती हो अरे कोनो चुप रहा कोनो मोबाइल फोरम बाबा जिया ना देगा रोल सही जला हो ना रोल जला जिया देगा ना रोल जला हो एक लगत बाबूजी रोज है कि झगड़ा लड़ाई करे नहीं जा हमान खातिर इतना कइले आए करे खातिर लगत रोज न रे लाई फसा ला जला ना रोल जला बाबा से बहुत नीक हवा हम जानता नहीं है कि बहुत दुश्मन हवा बाकी बहुत नीक हवा हो बाबा तू कवन वाला मोटकी भौजी का बाबूजी दे दाया वो लाल उनका सुहाग बनल लेंगे ले प्रसादिया एक हमारे कपड़ा में ना लियो बाबा कपाले लो खोपड़ा तक कहां से हटती ए बाबा ऐसे काय कुन चाय के बोला था हां ला देंगे तोरी खातिर लिया नहीं बाबूजी हमार बाबा तो जुड़ा हमारी गए खातिर जगल रो माई हमारी खातिर लेके आल हम ना जानत बानी तोरे खातिर देखा आज तक लड़ाई काल काल मरा देखा गड़ारी लेके आली बोल बाकी बाबूजी ओकर खातिर चला नहीं हर जिंगल ले अकेलाऊ ना सब केला तके तोरा तोरू मरिया हो बाबा देख रे आए रे माई जगला अकेलाऊ ना लेके आल गाना रसरी वाला तो देख चालू बाबा, कर छोड़ देबे तो इना जानता ला कि 70 साल का ओकर लड़का आता है ऐसन से खेली अरे 17 साल रे अच्छा आऊगा जतरा हो कर लड़का का ओकर खेले दिला रे जिंगल आजे खा दे चला दे लाओ खेलिया ना जगल रे माई का जैसा रबा वैसा ना सामान लेके हां ओइ सने संभाल के खिलौना दे दे के लड़का बना देना लोग देख ले वैसे तो ताकि हो ना हो ए करो वाली रे तू मार दे कर मुंह भर सही डर रोती तो ना पता करो होती चुप रहा हो
बाबा बेचारा बतावा तो बनवा ले कि अब खेला में परेशान हो गेले कहते लइका नहीं लेकिन तब वो खेलत हवे गांव भर के भलाई खातिर नहीं एक दुनिया आवा गांव भर के भलाई सोचो ना अच्छा बना उल्टा सीधा सब बोलत रहला भौजी बाबू से बता दा के का पता कि भलाई के केहू की घर का गइला ना लेकिन तब वो उनकर घर खातिर कि हम बाबूजी दामन दिल से ना बाबा से झगड़ा करल जाला हमन तनी मनी रोज का ही कहती कि कोनो बूढ़ी पसंद कर ले तो कहत रही तब करो बता दे माई चल ना पूरा दूंगा सुना हो गला बता दे हां ओरे वजह ये तो गला ना तो को कुकुर भी ला ना रोत रना का बोले रे ओटे मोटी भैंसिया खुद थकल नहीं गोड़ में फूका पड़ल कैसे जान हाजी कैसे बचा के नहीं बोला भौजी बात है का तोर अच्छा कौन आई बस लकेला आओ थाना लेके लाटो ने निया बड़ जोन मिलनी सो अबे कहता लाके हमके खेलो तोर बाप को बोलिया के देले हम आए फरमाइश करतवा कोरो जलवा डाले में दिक्कत ज्यादा होत रही आगे पीछे कुल कर देला ना कैसे आगे जाता नहीं पीछे ढकेल देता ना कुल आगे जाता नहीं कुल पीछे ढकेल देता वैसे भी तोरे अंदर खून त हिला ना कि तू कोनो के ढकेल पैबा कुल तो आई के ढकेल देत रहलैया ए खातिर इतना दिन लग गल रे माई तो के ना मालूम हम तो कहने बाबा कि कुल तक जी कैसे बना हम के तो कहने बाबा कि कुल मेहरारू सेहरारू जाएंगे कुल लाइन लगावे में खपस के तो आरत जी बिया बिया न बोल जा लो घर जा जा चलो अपन आराम करिए ना बाबा यो तने हमसे तनी 2 साल बढ़िया रहते नहीं कोर्ट पर ले आई आज पड़ ला बाबा बाबूजी चली गिरबाना ना नहीं जल्दी आई झगड़ा ना कर जाना हां हो बाबा जल्दी आवा बाबूजी तो के तो बहुत काछ लग गेला का बाबूजी काछा लग गेला का कैसन टंगरिया फैला के चलो घरे खिलौना पे बना रे काछा लग गेला का कैसन टंगरिया फैला के चलता चला ना के सामान बेइज्जती करो तो काछा पकड़ ले लेता यही से फड़ा ले बोला था जा आराम से जाइए ना रहले पर हुआ था भूलका कैसे मर थोड़ा गल है आ जल्दी आवा पर सदा बताइए कैसी कैसी काटे के है ओए कागज में कह के सब करे घरे बांट दा आवा जल्दी